जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म थम गइस चुनावी शोर, अब नेता मन घर घर खटखटाही दरवाजा। रायपुर म पुलिस ह निकालिस फ्लैग मार्च। छत्तीसगढ़ म मतदान के दिन रही छुट्टी, प्राइवेट सेक्टर के वर्कर मन ला वोटिंग बर शिफ्ट म देना होही छुट्टी, प्रशासन विभाग ह जारी करिस आदेश। छत्तीसगढ़ म सुबह अउ रात म बढ़िस ठंड, अंबिकापुर म पारा 13.5 डिग्री पहुंचिस। उत्तराखंड हादसा म रेस्क्यू बर अमेरिकी ड्रिल मशीन आइस, हर घंटा 5 मीटर ड्रिल करही। दिल्ली म प्रदूषण के खतरा, आज घलो एक्यूआई 400 के पार पहुंचिस। तेलंगाना के मिर्यालगुडा म बीआरएस उम्मीदवार के ठिकानन म IT के छापेमारी। यूपी के इटावा म रेल हादसा, दिल्ली ले सहरसा जात रहिस वैशाली एक्सप्रेस म लगिस आग। गुजरात म अमरेली जिला म महिला भाजपा के पूर्व अध्यक्ष मधुबेन जोशी के हत्या होइस। दिल्ली के कई इलाकन म हवा खतरनाक श्रेणी म पहुंचिस, जहांगीरपुरी म 503 और आनंद विहार म 440 एक्यूआई दर्ज करे गइस। 12 साल बाद टीम इंडिया सेमीफाइनल जीतिस, विराट के नॉकआउट म पहली सेंचुरी होइस, पांच गेंदबाज ह 13 विकेट झटकिस। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करे बर झन भूलहू और तमाम अपडेट बर बने रहू न्यूज़ प्लस 21 म। आप मन के हक के बात।